देश के खातिर आवाज उठैले हो, कानून के हाथ में अइले हो। देश के खातिर आवाज उठैले हो, कानून के हाथ में अइले हो। जंगल राज आइल बाटे, अरे हटावे के पड़ी। जंगल राज आइल बाटे, हटावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के पड़ी। अच्छा, एकरा आगे भी गाना में कुछ डलले बनी कि खाली इतना ही बा? बाटे बाटे सुनाओ जी। हो गरीब मजदूर खातिर आवाज उठावेले, हर भ्रष्ट इंजीनियर के गलती दिखावेले। हर भ्रष्ट इंजीनियर के गलती दिखावेले। सुतल शेर बाटे भैया जगावे के पड़ी। सुतल शेर बाटे भैया जगावे के पड़ी। जनता के का होला पावर अब देखावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के कि जनता पुकार करे, हर मिल के गोहार करे। कोई सनी बाटे सरकार हो। जेलहवा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। जेलहवा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। दुखियन गरीबवन के बनले आवाज हो। इन के पे बाट पूरा है देशवा के नाज हो। चाहे रोड नाला होखे, हर चाहे ई घोटाला होखे। चाहे रोड नाला होखे, चाहे ई घोटाला होखे। चाहे होखे बड़ा भ्रष्टाचार हो। जिलावा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। और भैया के जो पहचान बा अपन इ गीत में दर्शावल गइल बा कि हाथावा में माइक लेके गले में गमछिया। हाथावा में माइक लेके गले में गमछिया। सच तक आवाज हौवे और साच कर बतिया। भ्रष्टाचारी नेतवन पे हर करेले रे लाई हो। भ्रष्टाचारी नेतवन पे हर करेले रे लाई हो। लोग कहे भैया के सन ऑफ बिहार हो। जिलावा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। जिलावा में देखिए एगो कलाकार के कौना प्रकार से भाव बटे, कौना प्रकार से मनीष कश्यप से एगो लगाव हो गल बा, दिल से जुड़ाव हो गल बा। कहे होई काहे ना, काहे कि वो पूरा बिहार खातिर आवाज उठेले बड़े। गाना गावते पीरियड में नीतीश कुमार मिश्रा जी के आंख से आंसू छलक गइल। ई आंसू जौन की बा ई बिहार के पूरा जनता खातिर बा, बिहार के वो गरीब खातिर बा, बिहार के वो लाचार लोग खातिर बा। जो लाचार गरीब लोग खातिर आवाज उठावत रहे मनीष कश्यप जी। भ्रष्टाचारियन के मिटावे के चहले, लेकिन उनकरे के मिटावे के प्रयास कइल जाता। और बिहार से जौन की बा विकास के दूर भागावे के काम कइल जाता। एह में एक गाना में बतावल गइल बा।
जे आदमी गरीब खातिर लड़ता, जे आदमी भ्रष्टाचार खातिर लड़ता, ओकरा के जेल में डाल दिया था, ओकरा के आटा में पीस दिया था, जौना के लेके नीतीश कुमार मिश्रा जी कैमूर जिला लगभग 4 गो 5 गो जिला टॉप के यहाँ के गोपालगंज जिला में आयल बनी। और गोपालगंज जिला में यहाँ के बहुत बहुत हमने स्वागत कैनी है। यहाँ के गाना काफ़ी तेजी से वायरल होता और यहाँ के पर्न बा कि बिहार के जौन की बा 38 जिला में घूम के हर एक सोशल मीडिया वर्कर है, जे भी लोग बा, सब लोग के बीच में गाना के सुनावत तानी कि बिहार ऐसा नहीं होके के चाहिए, बिहार के लोग के सोच बदले के पड़ी, तबे जाके बिहार बदली। ये वीडियो को अपन लोग लगातार शेयर करी और अगर हमारा चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली। अच्छा नीतीश